जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। मोहाली टेस्ट म पहिले दिन के खेल खत्म, भारत के स्कोर 357 पे 6। यूक्रेन ह रूस ल रोके बर करिस नो फ्लाई जोन के आह्वान, त अलर्ट होइस नाटो। बिहार के भागलपुर म एक बिल्डिंग म होइस धमाका, अब तक 14 लोगन के होइस मौत। नवाब मलिक के गिरफ्तारी के विरोध करे बर सुप्रिया सुले के खिलाफ बॉम्बे हाईकोर्ट म पीआईएल दर्ज। पाकिस्तान के पेशावर म जुमे के नमाज के दौरान मस्जिद म धमाका, 30 लोगन के होइस मौत। मुख्यमंत्री बने मोह छोड़ दिल्ली के राजनीति म सक्रिय हो वसुंधरा राजे, बीजेपी के पूर्व विधायक के बड़ा बयान। तेलंगाना कोर्ट ह फिल्म झुंड के मेकर नंदी चन्नी कुमार ऊपर लगाइस 10 लाख के जुर्माना, पीएम केयर फंड्स म जमा कराना होही राशि। वाराणसी म पीएम मोदी के मेगा रोड शो, प्रधानमंत्री के स्वागत म उमड़िस जनसैलाब। यूक्रेन बर परमाणु संयंत्र ऊपर हमला के बाद जेलेंस्की ह रूस ऊपर सख्त प्रतिबंध के करिस मांग। यूक्रेन ह वोलोनोवाखा के पास मार गिराइस एक अउ रूसी एसयू-25 विमान। अइसन ही जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।